माझे नाव स्वेटलाना दाकुन्ना. सादर कोत्ता कविता. कविताचे नाव माय मारिया. माय मारिया जल्मली सप्टेंबराचे 8वेर. माय मारिया जल्मली सप्टेंबराचे 8वेर जोकी आनी आनाच्या गोराब्याक. देवान तिका विचून हाडली दिवंक जलोम आपल्या एकल्याच पुताक. देवान तिका विचून काडली दिवंक जलोम आपल्या एकल्याच पुताक. पातका विण जल्मान हाडलो तिणी आपल्या एकल्याच पुताक. हे पोरी वोकमान करता त्या देवाक जेजूक जल्मान दिलो तोरूय म्हणटा तिका आंकवार मोरी. जिवीत तिणें आपले भेटयले देवाक. देवान तिका कुडी आत्म्या सयत स्वर्गार व्हेली 15 ऑगस्टाक. देवान दिलो तिका मान तिच्या कोऱ्या विश्वासाक. तोरूय मुनीस आमी कोण तिका वोकमान करपाक. थँक यू.